जय राम। हाँ, जय राम। एक बार अउ धन्यवाद भाई। गूंथ के बनाए जाथे। साल में एक एक घाव दिखथे, कंप्लीट करूँ अभी। दिखाते हैं उगते हुए सूरज। तो गुड मॉर्निंग गाइस, कैसे हैं आप? आशा करता हूँ अच्छे होंगे, मैं भी अच्छा हूँ। तो अभी बज रहा है सुबह के 4 और मैं पी रहा हूँ अभी चाय। फिर हम कहीं जाने वाले हैं, तो जाते जाते आपको बताएंगे वहाँ। और मेरा हेयर स्टाइल भी आज चेंज हो गया है, तो बताइएगा कैसे लग रहे हैं। अभी तो माहौल बहुत शांत है इधर। तो ये रहा हमर गांव के सुबह के नज़ारा। जय श्री राम। ये है दैहान। 4:30 से हम लोग गाड़ी का इंतज़ार कर रहे हैं, लेकिन अभी तक गाड़ी नहीं आया है। देखते हैं कितने बजे तक आता है। तो अभी हमन जाबो एमे। तो हमन पहुंच गए हैं संगवारी हो। कहाँ? खेत। काबर? पेरा बर। अभी गाड़ी भरा के रेडी हो गए हैं। अब बांधबो डोर। तो ये पूरा हो गया है अपना। तो हमारा ट्रैक्टर अभी पहुंच गए। ये उल्दा गे। तो गाइस, अभी मैं काम बूता खत्म करके, नहा खोर के, मस्त खाना वाना खा के मैं बनात रहे हूँ ड्राइंग, जोला अतना कंप्लीट करूँ अभी, देख सकते हो ये दे। फिर अभी आप मन ला एक चीज़ दिखाने वाला हूँ, बहुत शानदार से चीज़ है, ओकर लिए मोला बाहर जाए लगही। तो देखत रहो पूरा वीडियो ला। जो हरे एक प्रवासी पक्षी, ओकर बारे में मैं बताऊँ, मैं नहीं बताऊँ, वोला बताही विमल हा। जे ये पक्षी हा साल में एक एक घाव दिखथे और वो रथे छीन पेड़ में। तो चलो वीडियो के साथ दिखाथन आप मन ला और चलथन विमल कर पहली तो। तो गाइस, विमल के तो पेपर चलत हे, एकर वजह से वो नहीं आ पाइस हे। तो आज एकर बारे में मैं जानकारी दूँ थोड़ा बहुत मोर से जितना हो सके। तो चलो बताथन। तो ये हरे छीन पेड़ और एकर ऊपर में जो झाला दिखत होही, ओमे पक्षी मन अपन डेरा जमाए हे, जो ह साल में एके बार देखे ल मिलथे। जो ह बारिश चालू होए के पहिली एमन ह अपन जुगाड़ जमाथे और अपन घोंसला ल तैयार करथे। तो लगभग घोंसला तो सब तैयार हो गए हे, शायद पक्षी भी हे उही दे अंदर में घुसे हे। तो गाइस, एक ठो मोर गिरे हुए दिख भी गए ओकर खोंदरा हा। तो ये देख सकते हो कितना सुंदर दिखथे ह, जब बनथे, तैयार होथे, तो एक एक रेशा ला खींच खींच के एला गूंथ के बनाए जाथे। और जब बनथे तो कुछ इस प्रकार से जो लटके रथे, ओदे बांध देथे ऊपर से डारा में, तो गिरे के भी संभावना बहुत कम रथे। ये अक्सर आप मन ला बारिश चालू होए के पहली और ये साले में एके बार देखे ल मिलथे। तो घाम भी बहुत हे, तो अभी चलथन घर, काबर मोर से जत्ता बन पाइस हे, जत्ता मोला ज्ञात रहिस हे, उत्ता मैं यहाँ आप मन के बीच रखे हूँ। और घाम तो बिक्कट हुए हे, बिक्कट चरचरात हे, तो अभी चलथन घर, आराम करथन। काबर सुबह भी थोड़ा जल्दी उठ गए रहेन काम धाम के सेती। ये वीडियो ला यहीं पे समाप्त करथन। तो ये आप मन ला जानकारी कैसे लगिस, ओला कमेंट करके जरूर बताहू। और ये वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट करहू। और बेंदरा मन चढ़े, तेकर वजह से मोर ध्यान भटकत हे। आप मन ला बेंदरा हा "Thank you for watching, bye bye" करके दिखाही। तो चल जी, कर जी। अरे नहीं करो कथे यार, चलो बाय तो नहीं करो किस, लेकिन एक ठो आमा पक्का गिरइस हे, तो बहुत खुशी होइस ओकर लिए। धन्यवाद बेंदरा भाई। तो संगवारी हो, जैसे ही बाय कहिके मैं रखथों वीडियो ला और फिर आमा गिरा देथे, वो बाद में एक बार अउ धन्यवाद भाई। जय राम। हाँ, जय राम।